एक औरत जिसके गर्भ से एक बच्चे ने जन्म लिया, उसके बेटे की उम्र मात्र 2 वर्ष हुई। भगवान के ऐसे करणे हुए कि उसका पति गुजर गया। ये बेचारी वा विधवा होगी। इब न्यू कहां ना, बणी बणी की दुनिया साथी, बिगड़ी में कोई किसे का नहीं है। कोई बात नहीं, कोई किसी का नहीं है। देवर जेठ थे, वे भी न्यारे पाट गए, उसके भाई बंद थे, वे भी न्यारे पाट के। न्यू बेरा था विधवा लुगाई सै, किमे रुपया पीसा मांगेगी, देण नै सै नहीं, क्यों कर्जा चढ़ा, किसी ने साथ ना दिया। आखिरी में उसने अपणे छाती मुक्का मार लिया और मर्दां ढाळ मंडासा मार लिया। एक और कड़वी सच्चाई मैं बताना चाहता हूं आपको, किसे मर्द की घरआळी गुजर जा ना और उसने एक बेटा एक बेटी जाम राख्या, चाहे एक बाळक जाम राख्या हो, गारंटी है उस मर्द पै वो बच्चा पळेगा नहीं। अर एक औरत का पति गुजर जाओ, चाहे एक गाड्डी बाळकां की ले री हो, एकली पाळ देगी, क्योंकि माँ की ममता में बड़ी ताकत है। आपके चरणों में सदैव नमन रहेगा। नारी तू नारायणी, ये नारायण दास को जन्म देने वाली भी कोई ना कोई नारायणी, कोई ना कोई लुगाई ए है। ना तो बाबे ऊपर तै ना पड़ते भाई। ये जितने भी डॉक्टर, मास्टर, होनहार, जितने वीर पैदा होते हैं, सब एक में तो माँ के गर्भ से जन्म ले है। तो माँ तो माँ होती, माँ से बड़ा कोई भी नहीं। उसने दिहाड़ी मजदूरी करके अपने बच्चे पे अपना प्यार दुलार लुटाया। धीरे धीरे उसने पाळण लागी, खुद भूखी सो मगर बच्चे को भूखा नहीं रहण दिया। काळजा काट काट के पेट पट्टी बांध के अपने बाळक ने पढ़ाण लागी। 4 साल का हो गया, 6 साल का, 8 साल का, 10 साल का, छक जवान 20-22 साल का दाढ़ी मूछां आळा छोरा तैयार। उसकी माँ ने बोली, भाई, इब मेरा गात मेरा साथ नहीं देता, मैं होगी भाई बूढ़ी, खाण कमाण नै किमे था नी, हाड्डां की माला बणगी, धूमा बरगी काळी होगी बेचारी। न्यू बोली, भाई, तू किमे काम धंधा कर बेटे, जो बात बणे। न्यू बोल्या, देख फेर माँ, सरकारी नौकरी तो मैं लाग नहीं सकता। ये उन जमाने की बात है, उस टेम की बात है, जब आपकी योग्यता नहीं देखी जाया करदी, पर्ची खर्ची चाल्या करदी। आजकल नहीं है वो सिस्टम, आजकल तो गरीबां वाले खूब लाग गए। न्यू बोल्या, देख फेर माँ, रिश्वत तो अपणे धोरै है नहीं देण नै, न्यू कौन नौकरी लावै था अपणे। रही बात प्राइवेट करूंगा, प्राइवेट में रुपये थोड़े मिलें, गुजारा नहीं हो। ए माँ, मेरे सारे यार दोस्त, मेरे मित्र विदेश में जावें, बढ़िया डॉलर कमावें अर गिणे दिनां में अमीर हो जां, जी तो मेरा भी करे, पर माँ के करूं? न्यू बोली, हाँ बेटा, एक बात बता, अरे विदेश में जाण खातर कै रुपये चाहिए? न्यू बोल्या, माँ छोड़ बात नै, पीपे में चून भी कोनी, तू विदेश की बात करे। अरे बता तो दे। के माँ, छोड़ दे, अपणा कोनी बस की बात। न्यू बोली, रे बेटा बता तो दे, के पूछण में के जा है? न्यू बोल्या, माँ मरे तो मरे, कम से कम, कम से कम घणे नहीं तो 50-60 लाख रुपये तो लागें, जब किमे बात सी बणे। 50-60 लाख नै तो छोड़ माँ, अपणा तो 50-60 पीसे भी कोनी घर में, आपां तो दिहाड़ी करण आळे आदमी। छोड़ माँ। न्यू बोली, हाँ बेटा, इतने रुपये तो मैं ल्या दूंगी। माँ कान लगा, न्यू बोल्या, माँ तू ठीक तो है? न्यू बोली, भाई जमा ठीक, तेरा दिमाग तो सही है। हाँ बेटा, दाऊं ठीक, फेर इतने रुपये कित तै ल्या देगी, कित तै बंक पाड़ेगी, कड़ै तै डाका मारेगी, के करेगी? न्यू बोली, तन्नै ठेका है इस बात का? माँ बता तो दे, कड़ै तै ल्याओगी? न्यू बोली, देख भाई, तेरा बाबू मरया था, 1 किल्ला छोड़ गया जमीन का, तेरा ए नाम सै भाई, मैं तो बूढ़ी होके मरूंगी, तेरी ए सै वा जमीन। अर बेटे, रोड के लागता किल्ला सै, कम तै कम 1 करोड़ में बिका। न्यू बोल्या, माँ, कितनी बड़ी गलत बात है, धरती माँ नै नहीं बेची यार दे। न्यू बोली, बेटा, एक बात मैं भी कह दूं, घणा ज्ञानी ना बणे, जब विपता आती है तो ये धरती माता रक्षा करती है। न्यू बोली, बेटा, मेहनत करके कमाई खाओगा और दो पीसे जोड़ेगा तो किल्ले नै तो तू दोबारा भी खरीद लेगा। जब तेरी जिंदगी बणन लाग रही तो बेटा, इसमें बुराई के? कहण का मतलब यो है, बेटा समझाया और 70-80 लाख में रोड के लागता किला पट दे ही बिक गया। भर के 50-60 लाख रुपये, अपने पूरे रुपये दे के अपने बच्चे को अमेरिका में शिफ्ट कर दिया, यूएसए रहण लग गया छोरा। कई वर्ष उड़ै रहते नै हो गए। भगवान की ऐसी माया फिरी, कारोबार सुथरा जच गया, जमा बढ़िया एक नंबर का, एंडी अमीर आदमी हो गया। और उरै ब्याह कर लिया, एक छोरा भी हो गया। 15-20 साल हो गए, माँ गेल फोन पर बात करया करता, खर्चा पाणी सब भेज दिया करता घरां। एक दिन माँ धोरै फोन आया, न्यू बोल्या, माँ। न्यू बोली, हाँ मेरे चांद, बोल। देख माँ, मैं न्यू कहूँ, तू बूढ़ी होगी, ना तेरे पै चाल्या जांदा, ना तन्नै आंख्यां तै दिखता। अर माँ तू आड़ै देखे चूल्हे पर रोटी पो सै, फुड़ा ली तन्नै फूक मार मार चूल्हे में, क्यों बोळी हो रही है? तू आड़ै अमरीका में आ जा, सुथरी कोठी बणी सै, अपणे पोते नै खिलाए जाइए, दो रोटी खाइए, राम के नाम लिए, क्यों दिन खराब करे है अपनी जिंदगी के? बूढ़ी माई न्यू बोली, भाई बात तेरी जमा सही, पर बेटे मन्नै के बेरा अमरीका कड़ै सी पड़ै है, तू मन्नै लेण आ जा भाई, मैं चाल पड़ूंगी। न्यू बोल्या, फेर माँ टेम लागते आ जाऊंगी, वो पीआर पीओ के कह रहा हूँ, बन गया भाई, हरा कार्ड कूर्ड उसका छोरा का, कई साल हो गए दोनों तो। वो तो आ गया भी गाम में, 10-15 दिन महीना जिसा रह्या। उसके बाद जब जाण का टेम आया ना, शाम के टेम रोटी खाकर माँ के गोड्यां में सर धर लिया, अर माँ बाळां में हाथ फेरै, माँ तो घणा लाड करया करै ना अपणे बेटे का। न्यू बोल्या, फेर माँ एक बात और रहगी मन में। न्यू बोली, मेरे चांद, इब्बे तो मैं जीऊँ हूँ, किम्मे भी भीतर में ना राखां, बोल के बात सै। न्यू बोल्या, देखिए री माँ, अपणा इतना लाम्बा चौड़ा यो घर पड़्या, मेरा बाबू भी मर ग्या, अर या तो कड़वी सच्चाई सै, कदे न कदे तू भी मरेगी। देख बेरमा, अमरीका में अपणा रहन सहन हो ग्या, मैं भी चल्या जांगा ओड़ै। इन्नै घर नै पड़ोसी बरतैंगे, गाम राम बरतैगा, ले इन्नै बेच द्यां। बूढ़ी माई न्यू बोली, भाई, काल भी तेरा घर था, आज भी तेरा, मन्नै कोसा छाती पै धर के ले जाणा, बेच दे भाई, तन्नै दिखता हो तो जो किमे नफा इसमें। गांव के अंदर एक सामाजिक पार्टी का कोई कार्यकर्ता था, किसी पार्टी का सामाजिक आदमी था, उसकै धोरै फोन करया, न्यू बोल्या, मैं घर बेचूं हूं। वो आ ग्या, सौदा रात नै नगद रुपया में पाड़ लिया अर वो रुपये ले लिए अर सो ग्या। सवेरे अपणी बूढ़ी माई नै साथ में लेके, मकान की रकम लेके कड़ै पहुंच ग्या? दिल्ली। अर दिल्ली भी कड़ै? एयरपोर्ट पै। कुछ अनपढ़ माताएं बैठी हैं, बूढ़ी माँ, उन्नै बेरा नहीं एयरपोर्ट के हो है, थोड़ा समझा द्यूं। एयरपोर्ट का मतलब हो है हवाई अड्डा। अर जमा देसी में बता द्यूं, जड़ै जहाज आके रुक्या करैं, ज्यूकर रेल का अर बस का टेशन हो है ना, अड्डा हो है, न्यू है, उसनै अंग्रेजी में बोलैं हैं एयरपोर्ट। न्यू बोल्या, बेरमा तू तो आड़ै बैठ जा बाहर, अर ले मैं शीशा भीतर बड़ के भीतर जाऊं हूं, अर दो टिकट ल्याऊं ताजी ताजी अमरीका की। अनपढ़ थी बूढ़ी लुगाई, उन्नै के बेरा पहला वीजा लागे, पहले टिकट बुक हो। उन्नै सोच्या टिकट मिलती होगी। न्यू बोली, बेटा मैं आड़ै बैठी हूं, चिंता ना करै, तू जा भाज के टिकट ल्या। इब छोरा तो टिकट के बहानै अंदर प्रवेश कर ग्या। भीतर गए नै 2 घंटे हो गए, 3 घंटे, 4 घंटे, 5 घंटे, 6 घंटे अंदर चल्या ग्या, बाहर आया ए ना। बूढ़ी माई माड़ी ही भीतर झांक कर बाहर आ बैठै, भीतर कोई बड़ने ना दे। भीतर बड़न की कोशिश करै, पुलिस आळे कहते, ए ताई, आईडी दिखा, आईडी। उन्नै न्यू बेरा नहीं आईडी हो के है। वा के किमे कागज पत्र ले रही थी। उड़ै बैठी रही। सांझ के 7 बज गए। उड़ै कई सिक्योरिटी गार्ड खड़े थे, पुलिस वाले खड़े थे, उनमें कोई गामां का छोरा भी भर्ती हो रहा था। वे आपस में बतलाए, न्यू बोल्या, रै देखिए, या बूढ़ी सवेरे 8 बजे आड़ै आके बैठी थी, सांझ के 7 बज गए, सारी दुनिया जा ली अर या आड़ै बैठी है। अर पूछ के आं के बात सै। मेरे बरगा आ गया, न्यू बोल्या, ताई राम राम। न्यू बोली, बेटा राम राम। हाँ ताई, सवेरे 8 बजे आई थी, सांझ के 7 बज गए, के रोळा है, क्यां तै बैठी आड़ै? न्यू बोली, बेटा रोळा के है, मेरा बेटा अमरीका रह्या करै, मन्नै लेण आया था अर भीतर दो टिकट लेण बड़्या था, अर बेटा उल्टा नहीं आ लिया, अर मेरा तो काळजा पकड़्या जा है, मेरा बेटा भी रहने कड़ै रह ग्या। देखो माँ की ममता। न्यू बोल्या, ताई, टिकट क्यां की? बोल्या, अमरीका की। छोरे कै शक होया, गड़बड़ है। गोज में तै काढ के पेन, पर्ची काढ ली। बोल्या, ताई, के नाम छोरे का? यो। बाबू का? यो। कुण सा गाम? यो। जिला कुण सा? यो। सब किमे लिखवा लिया। न्यू बोल्या, ताई, 5 मिनट बैठ, मैं इब आया। भीतर गया, इनके पास पूरा ब्यौरा होता, किस विमान में कितने यात्री गए हैं, किस टेम गए हैं। ये तो आईडी पाईडी 70 ढाल की चेकिंग हो है ना, कुण बड़न दे था जहाज में। इब जाके उन्होंने जब उस अते पते को मिलाया अर बाहर आया अर आके न्यू बोल्या, ताई। बूढ़ी माई भाज के खड़ी होगी, न्यू बोली, अरे मेरे बेटे का बेरा पट्या? देखो माँ की ममता। न्यू बोल्या, ताई, चाला पाट ग्या। बूढ़ी न्यू बोली, तोळा बता दे भाई, तन्नै तो धड़कन तेज कर दी, के बात होगी? न्यू बोल्या, अरे ताई, जिस छोरे की तू बाट देखै है, जिस बच्चे की तू बाट देखण लाग रही है, उसकी फ्लाइट तो दिन में 11 बजे की थी, तो 11 बजे अमरीका जा लिया। इतनी सुण के बूढ़ी माई नै गसी आगी, उड़ै पड़गी चक्कर खा के। पुलिस आळे, सिक्योरिटी गार्ड धोळे हो गए, ओए होए, के होया? एक जणा भाज के पाणी की बोतल ल्याया, पाणी के छुपके मारे, दो घूंट बूढ़ी माँ के मुंह में गेरे। अर जब बूढ़ी माँ नै होश आया, ए लोगो, उसकी आंखों में बड़े बड़े आंसू थे। हूक मार के रो पड़ी, ऐ मेरे लाडले, ऐ मेरे बच्चे, ऐ मेरे बेटे, तन्नै जाणा था, बेशक चल्या जाता, मन्नै इस बात का गम नहीं के तू चल्या गया, मन्नै तो इस बात का दुख आवै है, अरे मन्नै तेरा के बिगाड़्या था रे? अरे बेटा, अरे बेटा, तू अपणी सुथरी जिंदगी अमरीका में जी रह्या था, अर मैं अपणी काची पाकी रोटी खा के राम भजन करके अपणे दिन काट रही थी। अरे तन्नै मेरा घर भी नहीं सुहाया, अरे तन्नै मेरी जिंदगी में आग लगा दी, मैं कड़ै जाऊं? बूढ़ी माई रो पड़ी। अर पुलिस आळे, सिक्योरिटी गार्ड न्यू कह, माता जी रोवै ना। न्यू बोली, भाई, मन्नै टोको ना, मेरे भीतर में दर्द है अर आंसुओं के जरिए बाहर आवै आवैगा। ऐ सज्जनों, गौर करके सुनना, एक माँ की ममता क्या होती है, शुरू से आखिरी तक इस भजन को अगर आप ध्यान से सुनोगे तो आपकी भी आंखें नम हो जाएंगी, इस बात की गारंटी है। भाई, ये बूढ़ी माँ रो रही है एक बात के द्वारा, अपने उस धोखेबाज दगाबाज बेटे को क्या कहती है, एक एक बोल सुणियो, लिखण आळा नै जुल्म कर राख्या है। क्या लिखा? न्यू बोली, मन्नै छोड़ के रे मन्नै छोड़ के डिगर ग्या लाडले, मेरे। मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। एक एक बोल सुनना ध्यान से। ओ मन्नै छोड़ के डिगर गया लाडले, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। ओ मेरी गैल्या धोखा कर गया लाडले, मन्नै छोड़ के डिगर गया लाडले, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। ओ मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। ना जाणी कदर मेरी रे, ना जाणी कदर मेरी रे। तन्नै इतनी बुरी करी रे, तन्नै इतनी बुरी करी रे। मुंह मोड़ चल्या आखिर मासूं तेरी, तेरे के मन में आई, क्यों बन गया अन्यायी? तेरे के मन में आई, क्यों बन गया अन्यायी? तेरा क्यूकर पेटा भर गया लाडले, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। ओ मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। माही मंदिर, माही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माही मंदिर, माही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माही मंदिर। ए मेरे बच्चे, इस बात का गम नहीं, दुख नहीं, चल्या गया। जाणा था तेरा तो कारोबार ओड़े है भाई, लेकिन मेरे बेटे मन्नै दुख इस बात का आवै, अरे मन्नै तेरा खोट के करया था, मन्नै तो तेरा किमे कसूर भी नहीं करया। तू अपनी बढ़िया सुथरी जिंदगी अमरीका में जी रहा था, मैं काची पाकी रोटी खा के अपना गुजारा कर रही थी। एक घर था सिर छुपाने के लिए, एक छत थी मेरे पास, तन्नै वो घर भी नहीं छोड़्या, तू उन्नै भी बेच खा गया। हाँ बेटा, मेरे आंखों के पानी को कौन साफ करेगा? इन आंसुआं नै पूछने वाला भी कोई नहीं है मेरे पास तो। बूढ़ी माई फूट फूट कर रो रही है। नंबर 2 पे क्या लिखा है? तेरा कौन सा खोट करया रे? तेरा कौन सा खोट करया रे? न्यू रोवे हिया मेरा रे। न्यू रोवे हिया मेरा रे। मुझ दुखिया का लिया खोस आसरा, नैना ते नीर पड़े। इब जाऊं बता कड़े। नैना ते नीर पड़े, इब जाऊं बता कड़े। मेरा सारा ये खेल बिखर गया लाडले, मेरी गैल्या रे धोखा कर ओ मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। ये जो दुनिया है, ये वन है कांटों का, तू फुलवारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। सज्जनों, थोड़ा गौर करना, ये बातें सुनने की हैं कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती और इसकी बद्दुआ कभी टाली नहीं जाती। बर्तन मांज कर भी तीन चार बेटों को पाल लेती है एक माँ, मगर अफसोस इस कलयुग में तीन चार बेटों से एक माँ पाली नहीं जाती। छोटे छोटे बालक होंगे, आपस में लड़ेंगे, मम्मी मेरी है। ना तेरी कोनी, मेरी है, मेरी है, न्यू लड़ेंगे। कोई पद्दा बैठेगा, कोई झरपा बैठेगा, कोई डैम लौटेगा। अर माँ लाडां में न्यू कह देनी, ना भाई, तू तो बात घणी करे, मैं ना मानती तेरी मम्मी, मैं तो इसकी मानूंगी। बालक रोण लाग जाएगा, न्यू कहेगा, मेरी मम्मी मानी, इसकी ना माना। बच्चे बड़ा प्रेम करते हैं माँ से, लेकिन हद की बात है, जब वह बालक गाभरू हो जाएंगे ना, फिर उनका जब ब्याह हो जाएगा, उनका बहू आ जाएगी, फिर वह उस बूढ़ी माँ के धक्के मारेंगे, छोरे भाई, बड्डे भाई, माँ तेरी है, तू ही ले जा, ना छोटे तेरी है, तू ले जा। ये तो भला हो इस सरकार का रहे जिसने 3000 रुपये बुढ़ापा पेंशन बांध राखी है, ये मेरा दावा है। आज इस बुढ़ापा पेंशन ने बंद कर दो, मैं गारंटी के साथ कह सकता हूँ, 80% बूढ़ा बूढ़ी रोड पर नहीं आ जाए, तो गारंटी इस बात की। ए लोगो, ये कड़वी सच्चाई है मेरे जमाने की। नारायण दास पै तो पाणी के लोटे खूब गेर देंगे, अर बूढ़ा बाबू जी न्यू कह देनी, रे प्यास लाग रही है, गिलास पाणी प्या दे। न्यू कह, बुढ़ाकड़ पी ले तू, तेरे टूट रहे हैं। उसने एक गिलास पाणी का नहीं प्या सकते। आड़े सवेरे 4 बजे उठ के आवै है नंगे पैर, जणू बाबा ने ईब तार दूं 1 मिनट में आड़े। ए लोगो, ये पाखंड है, बकवासबाजी। जिसके मन में भाव नहीं है, उसके लिए भगवान नहीं है। भगवान उसी के लिए हाजिर है जिसके मन में भाव है। वह बूढ़ी माँ न्यू कहण लागी, रे जब तू 4 आंगल का था, छोटा सा था, मेरे बराबर में सोया करता, मल मूत्र से मेरी खाट ने गीली कर दिया करता, उस गीले में मैं सो जाया करती, तने दूसरी साइड सूखे में सोया करती, जब दूसरी साइड भी गीली कर दिया करता, पूरी रात उस गीले में मैं सोया करती, तने अपनी छाती पर सोया करती। किसी बंदे ने बड़ी गजब की बात कही के जब छोटा था तो माँ की सैया गीली रखता था, सैया मतलब बिस्तर, के जब छोटा था तो माँ की सैया गीली रखता था, आज जब तू बड़ा हो गया है तो माँ की आंखें गीली रखता है। ए शख्स, तुझे माँ को गीले में रखने की आदत सी हो गई है। बूढ़ी माँ न्यू बोली, रे मने दूध प्या रे अपनी छाती का रे, अरे मने खुद भूखी रह के अपने मुंह से निवाला निकाल के तेरे को भोजन खिलाया है, पेट पट्टी बांध के तेरे को पढ़ाया लिखाया, लेकिन तने तो मेरे गेल इतना भूंडा काम कर दिया कि ना तो मैं तने बद्दुआ दे सकती, तू मेरे पेट का जाया है, अर मैं तने दुआ भी क्यूकर दूं, तने मेरी गेल धोखा कर दिया। रो रही है, बिलख रही है। नंबर 3 पे क्या कहती, क्या लिखा है? जिस माँ ने जन्म दिया रे, जिस माँ ने जन्म दिया रे, तन्ने जिसका दूध पिया रे, तन्ने जिसका दूध पिया रे, भूल्या एहसान बदला कौन सा लिया, ममता की छां करके मन्ने पाल्या रे चा करके, ममता की छां करके मन्ने पाल्या चा करके। तू तो सब कुछ भूल बिसर गया, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। हो, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। जननी माँ रूप हरी रे, जिन माँ की टहल करी रे। जननी माँ रूप हरी रे, जिन माँ की टहल करी रे। गुरु ओम कहे उनकी जीत हो खरी रे। गुरु ओम कहे उनकी जीत हो खरी रे। कह रामधन कगसरिया, जिन माँ ते दगा करया। कह रामधन कगसरिया, जिन माँ ते दगा करया। वो सहम नरक में गिर गया लाडले। मेरी गैल्या रे धोखा कर गया लाडले। ओ, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। ये मन्ने छोड़ के डिगर गया लाडले। मेरी गैल्या धोखा कर गया लाडले। ओ, मेरी गैल्या धोखा कर गया लाडले।